रिकॉर्डिंग स्टूडियो हिलसा। डीजे दीपुराज छौरी करना बहाना एगे औना एने दे दे हमरा चारे आना हेगे बतिया माने ना छौरी करना बहाना दे दे हमरा चारे आना नहीं मन मिलता दूसर हमें खोज ले बौगे हतार हकी काज तोरा रोज देबो रे छौड़ा मौग हियो काज तोरा रोज देबो रे नहीं मन मिलता दूसर हमें खोज ले बौगे हतार हकी काज तोरा रोज देबो रे डीजे दीपुराज मौग हियो काज तोरा रोज देबो रे मौग हियो काज तोरा रोज हमरे ला छौरी तू हानि के रखले अब काहे तोरा दुखा हो करहो तोरा से कोइल पहिल का तोरा ना कुछो बुझा हो हमरे ला छौरी तू हानि के रखले अब काहे तोरा दुखा हो अरे करहो तोरा से कोइल पहिल का तोरा ना कुछो बुझा हो डीजे दीपुराज हेगे देना तनी सा हम लगैले हलियवास ना रे आजू नहीं देबो सब बरतौ तोड़ तोरा नोज देबौगे हतार हकी काज तोरा रोज देबो रे छौड़ा मौग हियो काज तोरा रोज देबो रे नहीं मन मिलता दूसर हमें खोज ले बौगे हतार हकी काज तोरा रोज देबो रे छौड़ा मौग हियो काज तोरा रोज देबो रे एगे कहानी छौड़ी कमी नहीं होतौ अब काहे बतिया भुलाही तोरे हम हियो तोरे हम रहबो काहे ये सोना गुसाही कब का तोरा आरती उतारी है कहानी छौड़ी कमी नहीं डीजे दीपुराज अब काहे बतिया भुलाही और तोरे हम हियो तोरे हम रहबो काहे ये सोना गुसाही कहो तो हर लभर एगे बतिया मानी ले कुंदन रवि राइटर एगे सोना माने ना 14 फरवरी पर खोज दे बौगे डीजे दीपुराज तोरा रोज देबो रे छौड़ा मौग हियो काज तोरा रोज देबो रे नहीं मन मिलता दूसर हमें खोज ले बौगे हतार हकी काज तोरा रोज देबो रे छौड़ा मौग हियो काज तोरा रोज डीजे देबो रे। दीपुराज